डर तो लागण लाग्या माँ। भीड़े भीड़े सूट। हाय, किमे शर्म लिहाज सै के ना तेरे? यो गेट खुला पड़्या, गाल में आणिये जाणिये देखै। बहू सै इस घर की तू, छोरी कोन्या। के मन्नै देखण खातर हांडै के गली आले? उनका घर कोन्या, उनका बहू कोन्या? तो फेर तू अब तक क्यूं ना रहंदी? निंगा पड़ भी जावै। आवै कौण है? गिणती के चार तो घर सै गली में। बेटी, माड़ी मोटी लिहाज राख ले गली मोहल्ले की, गाम राम की तो लिहाज राख ले। तो फेर मैं कौण सा चौबीसी के चौतरे बैठी हूँ, अपणे घर में बैठी हूँ। बेटी, मेरी तो कोनी राखै, एक गाम राम की तो लिहाज राख ले। कोई देखेगा तो के कहेगा, अक चौक में बैठी सै शीशा ले। मेरा जड़ै जी करेगा ना, मैं तो उड़ै बैठूंगी। अर ले या बैठी, मन्नै भी कौन ठावैगा, मैं भी देखूं। ए घणी बेशरम ना होवै, राख ले शर्म माड़ी मोटी। अर बेटी, मैं तन्नै छोह म्ह कोन्या कहंदी, लाड प्यार तै कहूँ हूँ, इसमें तेरी भी इज्जत सै अर म्हारी भी, अर गाम राम की भी। इज्जत है ना, जब बाहर बैठी हूँ, ना तो गली में घाल के खाट सिंगार करूँ है, अर फेर तू न्यू कहवै कि म्हारी इज्जत तार दी। नहीं, न्यू बता फेर आच्छे काम होवैं, हैं? के कहवैं लोग, अक किसे घरां की सै, शर्म लिहाज को राखदी ना, इज्जत करेगी ना, जब्बे कोई करेगा, ना तो बेटी कोई किसे का कोन्या। दुनिया की इज्जत तो खंडी हांडै है, अपणे भीतरे में लोग झांकते कोन्या, दूसरे के स्वाद लेते हांडै हैं। गुंजन, तेरी जबान पर कंट्रोल कर ले, तन्नै कोई बाहर का कोनी बोलता, तेरी सासू बोलै सै। अर कोई बाहर का बोलता ना, जब तक बराबर लड़दी आच्छी लागै तू। तो मन्नै कर के दिया? दीवार की इतनी ओट में बैठी हूँ मैं, भीतर आओ जब आदमी दिखूं। करणा यो ए सै बेटी, अपणा अबद सर रह्या कर, भीतर शीशा लाग रह्या है कोड बड़ा, तेरी मारी तो ओड बड़ा शीशा नया ल्याई सूं मैं। ए मेरी माँ, भीतर लाइट कोन्या, गर्मी मरूं के सड़ सड़ कनै। तो यो गेट ढाळ लिया कर, आड़ै चौक में ना बैठ्या कर। तो ढाळे राख्या था, हवा आगी इस मारी खुल गया। हाँ, ठीक सै तो। आज पाछै बैठी ना पाइए मन्नै आड़ै सिंगार करदी। अर ऊँ भी बेटी, सुहागण भागण नै कदे भी चौक में बैठ के सिंगार नहीं करणा चाहिए। मानै तेरी मर्जी, ना मानै तेरी मर्जी, मन्नै तो समझा ली तू। मैं तो सदा अपणी मर्जी तै जीऊँ हूँ, किसे में इतनी हिम्मत कोन्या जो मन्नै दबा के राखै। अर तेरी शर्म भी न्यू करूँ हूँ कि तू माड़ी मेरी सासू लागै है। जै इन बातां का उस छोरे नै बेरा लाग ग्या ना, तो तेरी षोड़शी भर देगा। अक तू मेरे स्यामी इतनी बोलै सै। समझ ले इब भी, मैं तन्नै भले की कहूँ हूँ तेरे। वो टाइम बतावैगा कि वो मेरी सोड़ भरेगा या मैं उसकी। अच्छा, आई तू इतनी बेशरम हो ली, आदमी के ऊपर भी हाथ ठा देगी? इब तो ठाया कोनी, अर तू न्यूए रही ना, फेर जरूर ठा दूंगी। अर हाथ हाथ नी, जेळ में चाकी भी पीसोगे सारा कुणबा। ठीक सै बेबे, तेरे ती तो इतनी सी बात कही थी, राई का पहाड़ बणा दिया तन्नै तो। अर अपणी गलती नै न्यू नी कहंदी कि मेरे पै गलती होगी माँ। कोन्या हो रही मेरे तै गलती, चाहे एक बकवा, चाहे लाख बकवा। ए ठीक सै देवी माई, हाथ जुड़वा ले, तेरा जी करै ना वो कर ले, गलती होगी मेरे तै। फेर क्यूँ टोकै थी? जा अपणा काम कर ले। मैं तो मेरा काम ए करूँ हूँ, किस्मत में लिख रख्या है मेरा तो। हाँ, हाँ, आप तो गालां में हांडे जा डग डग करती, अर दूसरे पै दोष गेरै है। मार कै आई किसे गेला माथा, जब सारा छो मेरे ऊपर तार दिया करै, और काम के तन्नै? सब दिन बड़बड़ाई जाएगी, फेर दोष बहुआं के ऊपर धर दे हैं, ना सासू सूधी सै। हाँ माँ, तू ठीक कहवै है। आड़ै कोई अपणे तै ऊपर के मानता ए कोनी किसे नै, अर ना किसे की इज्जत करते। मैं सब दिन धंधा फूके जाऊं घर का। मेरी सासू माँ जमा चंडाली है, उसकै दया धर्म कोनी। पूरा दिन काम करे जाऊं, अर माड़ी देर बैठ जांगी ना, तो उसकै झक हो जाएगी कि बैठी किसी। मैं तो घणी परेशान हो ली, के करूं मैं? बात बात पै ताने, तेरी माँ न्यू, तेरा बाप न्यू। अरे पहले मेरे खानदान दिखै ना था के, जब इन्नै कमी कोन्या दिखी? अर माँ, मैं सब कुछ सहन कर लूं, पर जब तेरे बारे में कहे ना, तो मेरा बाकी कोनी रहती गात में। जी तो ऐसा करे है, इन्हें बीच में तै पाड़ दूं। बस चुपचाप बैठी रहूं हूँ कि गाल आले पड़ोसी सब नू कहेंगे कि देख, ये बहू में खोट सै, या तेज तेज चिल्लावे है। चुप्पी खींचे रहूं हूँ, मैं तो बोलण ते भी गई। और तो और, अगर मैं आड़े बरांडे में खाट भी घाल लूं ना, तो नू कहेंगे किसे ने लेके भाजेगी। ये तो बोल बोले है माँ, सै उसके शर्म लिहाज। मैं तन्ने कहूँ, इसी के बेटी होए ना, और भाजे जब वा, जब इसने बेरा पाटे रांड ने। ना माँ, कड़े खा ली रोटी, इसी निर्भाग नसीब होण दे हैं। रात ने भी भूखी सोई थी, फिर किसका फर्क पड़े है? किसे का ना, मैं चाहे रोऊं, चाहे मैं भूखी रहूं। ये तो बढ़िया है माँ, ये तो है तब ना करते हैं। बस वा सारे घर में सर पर दर ठाई रहे। ठीक सै माँ, मैं धरूं फोन। ये किसका क्या हो गया? माँ मेरे सर पर चढ़ रही थी। हैं? बाथरूम के धोरै खाट घल रही है ना कोने में। अच्छा। इतनी तो दीवार गड़ रही। अच्छा। फिर तेरी माँ नू कहे कि सब ने दिखे तू, सर उघाड़े बैठी है, इतना पल्ला कर रख्या सर पे। और लाइट चली गई, इब आड़े गर्मी मरूं के? ये तू बैठ के देख कितने पसीने आ रहे हैं। सांझ की लाइट ना रही, वो तूफान आया जब तो सारे तार टूटे पड़े हैं। गाम में किसे की लाइट है? ये मैं बाहर बैठण ते भी गई। ना। गेट पर रोक के मार दियो मने। यो तो माँ ने गलती करया बाकी। देख, तू ओड़े बैठी थी, इब नू मान ले, तेरा जेठ, सुसरा कोई आ जांदा, तो या बात के कहण की माँ की, वो आ जांदा, एकदम देखता, तू सर उघाड़े बैठी सै। सर पे चुन्नी कर रखी थी मने। अरे तो मैं तो या बात कहूँ, माँ ने तो गलत करया है, तू ठीक सै अपनी जगह पे, तन्ने कुछ गलत कोनी करया। मैं तो या बात कहूँ तेरे ती। पर गलत कह रहा है शाणा तू, या बात कही क्यूकर तने? मन्ने तो ना इतना डर लगे है तेरी इज्जत तै कि कोई मेरी शक्ल ना देख ले, इतना पल्ला रखूं मुंह पे। अच्छा, जद तो कह्या करूं मैं, मेरी बहू तो जमा काली गऊ सै, वा तो किमे गलत करदी ए कोनी। या सारी गलती तो म्हारा खानदान की हो है ना। कदे मैं गलती कर दूं, कदे मेरी माँ गलती कर दे, कदे बाबू गलती कर दे, अर कदे वा बुढ़िया गलती कर दे। तेरी गलती तो होंदी कोनी सै नी। आप कहना के चाह रहे हो कि मैं फंड भर रही हूँ? एक लुगाई ने अपने लोग का सहारा होवे है, और जब वो सहारा इसी सी बात करण लाग जा ना, तो उसकी कोई जिम्मेवारी कोन्या। मर जाना चाहिए किते कुएं में पड़ के ना। ओहो, मन्ने किमे घणी नी कह दी तेरे ते? बहुत घणी कह दी, पर कोई ना, लोग सै तू मेरा, इस मारी कुछ ना कह रही। और कोई और होता ना, तो फिर देखूं उसने, अगर मुंह तै जबान भी काढ ले तो। एक बात बताऊं, इब तेरे धोरै आण तै पहला माँ धोरै बैठा था मैं। माँ ने मेरे ते सारी बात बताई सै, अर फिर भी मैं आराम तै बात करण लाग रह्या सूं तेरे ते। अर फिर मेरे ते रो के दिखावै तू। मन्ने कोनी बेरा तू माँ तै कुकर बात करे थी। के कह दिया? इब उस रांड ने तू भी सिखा दिया के? शर्म आवै तने? किसके बारे में के बोल रहा है? यानी ए बात बता, इब तेरी माँ रांड का फोन आ रहा था ना, है ना? मेरी माँ तै नू बोलण की जरूरत नहीं है। तो मेरी माँ तै क्यों बोल रहा है? तेरी माँ तो काम करे सुणन के। अच्छा, तेरे घर में भी तेरी भाभी है, और तेरे घर में के चाल रहा है, सारी बात मेरे धोरै आ भी जा है। के चाल रहा है? म्हारे घर के अंदर तू करके खुआ रहा है। ओ तरीके के। और किमे? इस भीतरले में जितना भी भूसा भरया है ना, वो बाहर मार बगा के। ए, मन्ने ना मुंह लागना थारे जिसे गंदे आदमी के। देख गुंजन, कुछ फायदा कोनी इन बातां में। घर बसाणा है, तन्ने बसाणा है। इस घर में जितना भी काम हो है, तन्ने करना है। इस घर की बड्डी ईब तू ए है, माँ तै अलावा। तो ईब तो मैं कति भी ना करूं। जब करते करते भी जूत लागेंगे ना मेरे, तो मैं एक भी काम कोन्या करूं। मैं भी देखूं सांझ रोटी क्यूकर मिलेगी तने। हांडे तेरी माँ पोती आओगे पसीने जब रसोई में। घणा बैठे बैठे हराम का खा लिया तुमने। एक काम कर लिया फिर, मैं तो घर का काम कर लिया करूंगा, तू बाहर जा आया कर। हाँ, बस इब तो या एक कसर रह गई थी, इब मन्ने कमाण खातर बाहर और भेज दे। थोड़ी सर पर चुन्नी के हट जा है, सारा घर सर पर ठा ले है, बाहर भेजेंगे मन्ने ये। एक बात बताऊं, लुगाई की लाज शर्म या चुन्नी होया करे है, जद लग लुगाई चुन्नी सिर पर ना धरे ने, तो नू लाग्या करे यार, गाम की छोरी है, के है? अच्छा, इब तन्ने मैं गलत भी लागण लागी। तेरी माँ तो कह्या करती, तन्ने भी शुरू कर दिया। के कर दिया मन्ने? उघाड़ी फिरूं हूँ, राखण लाग री सर पर चुन्नी। अर एक बात बताऊं स्याणा, आंख्यां में शर्म होणी जरूरी है। अर उनका के जो इतना घूंघट रखे अर बेशरम हो, अर तीसरे दिन लेके यारां ने भाग जा बाहर। हाँ। अच्छा, एक बात बता, लुगाई आधा गात ना दिखाए के बाहर लिकड़ेंगी। आजकल कोई राम कोन रह रहा, सब रावण सै। किसे की आंख्यां में शर्म कोन रह रही, सबकी आंख ओड़े जाओगी, जड़ै लुगाई आधे कपड़े पहर के जा है। वो और फिरती होंगी गू खांदी, मैं उनमें तै कोन्या, आई समझ में? सूट साड़ी ये पहरूं हूँ, और फिर भी उनमें तै ताने देके मैं तू मन्ने कहवे है, फिर तो स्याणा तेरा कुछ नहीं हो सकता, तेरे कोई लुगाई कोन्या डटे। मेरा तो सब किमें हो जाएगा, मेरा पारा जा लिया है जमा हाई। क्यों तू क्या ना अपनी खाल तरवावे, नू कर ले, जाके चा बना ल्या। मैं इसे दिन खातर पड़ी हूँ। हाँ तो पड़ी है तो काम कर लिया करे। करण लाग रही हूँ मैं तन्ने। कोई और लुगाई होती ना तो तीसरे दिन भाग जावे। कोन जानती के? मरे साले ने कितने ही समझा लो, मैं बोला है। देखी ना। गर्मी ने भी भाई हद तार रखी। कूलर नीचे बैठ जा, उड़े चिपचिपा। बाहर बैठ ले, आड़े गया तरड़ तरड़ पसीने। साला सा राम बेरा नी कद सी बरसेगा। ले बाबू, चा। चा ले आई बेटा। बनाई थी बाबू, मखा बाबू बाहर बैठा, ले, तो कोई बात ना। ए गुड्डो, एक काम कर लिए। हाँ बाबू। सांझ ने थोड़ी सी राबड़ी घोल लिए, कई दिन हो लिए, जी कर रहा है। बाबू, राबड़ी बना तो ल्यूं, लासी कोन्या, दूध बिलोया था, वो भी खराब हो गया, लासी के छेलड़े से हो रहे हैं। अच्छा है, मैं दिखा खेत कानी जाऊंगा ना, तो जयपाल धोरे एक बोतल भरवा ल्याऊंगा, दिन में ले आऊंगा, हैं? सांझ ने बना लिए, मैं ले आऊंगा जयपाल के, हैं? ठीक सै बाबू। गर्मी में चाय भी कोना भामती। दुनिया का जमाए जाने गेड़ा आ रहा है। के बिजली पड़ रही सै इसी? तो के बात होगी? क्यों फुनफुनामती आओ है? बात के होगी? संतोष कोनी? हाँ। उसका बहू ना मारे गोड्डा नीचे दे रखी थी, बड़ी मुश्किल तो छुटवा के आई सूं। बता। अच्छा। तो कत्ती डूब गए भाई। शर्म लिहाज रहे कोन्या रही आजकल सासू ससुरे की, कलयुग आ गया। चाला हो गया, किसा टाइम आ गया, बेरा समझ में नहीं आती, किसे तो कहने जोगे भी कोन्या रे। कमा तने कह दे, मारे स्वाद लेना वा लोग। जान का भी धर्म कोन्या किसे का। और जो लड़ाई का बीच में जा सै, उसने न्यू कह दे हैं, अक थम तो हमारा नाश करवाना हो हो। अरे मैं जब तने कहा करूं, दूसरे के रोले मत पड़या कर, के बेरा कौन के कह देगा। हम तो जावां अच्छा कराण, कोई मारे सर पे के में बांध देगा भूंड। स्याणा थम तो हो रहे हो बावले, पड़ोसी तो पड़ोसी का काम ही आया करे, न्यू कहा करे, घर के पाछे और पड़ोसी पहल्या। किलकम किलका हो रही थी, जा तो गई थी मैं तो, मन्ने तो निरी दया आवे बेचारी पे। अरे बात तो तेरी ठीक सै, पड़ोसी पड़ोसी के काम आया करें, पर आज का टाइम तो ना रह रहा ऐसा, के बेरा के भूंड बांध देंगे, मैं जा कहूँ हूँ। भूंड तो बंधी बैठी है, मारे खुद की है बहू बांधन लाग रही। अर स्याणा, मेरी बात सुन ले, बहू अपनी भी बढ़िया ना है या, इसका भरोसा कोनी, के बेरा कद उसकी बहू वाला काम कर दे मारे गेल। ठीक है, पर के करां, ये बैल्या रखी है, तो राखनी तो पड़ेगी, जिसी कहेगी ओटनी पड़ेगी। नहीं, मैं न्यू कहूँ, राखण ने के नाटां हाँ, बहू हमारा छोरा की, हमने के भूंडी लागे है। आंगण में बैठ कर न शर्मावेगी, हैं? शीशा देखेगी, आणिया जाणिया के कहेंगे, मन्ने समझाई न तो मेरा सिर पर पाई, एक बोल भी ऊपर ना पड़न दिया इस लुगाई ने, क्यूकर पार पड़ेगी? भाई, एक काम कर ले कि मैं हलीमी तै टाइम काढ ले, आमा शामी होए तभी बात ना बने। देख काल स्याणा। के मैं बड्डी कहानी होगी तो मुश्किल हो जाओगी, हमने भुगतनी पड़ेगी। देख स्याणा, मेरे तो बर्दाश्त होंदी कोना, अर छोरा ने मैं कह कोनी सकदी। मन्ने कही ना, अक छोरा ते ही कह दूंगी। कहूँ तो क्या न थी मैं, झूठी ए कहूँ थी। न्यू बोली, वो मेरा एक मारेगा ना, तो चार मार के पैंडा छोड़ूंगी। अर वो बेरा हाथ ने किसा दिमाग का, उसके माँ बाप ने किमे कह देते, इसके हाथ पाए ना तोड़ देगा। जा तो ना बोलती मैं। अर मैं तो आधी बार न्यू जीभ ने दाबे राखूं हूँ। आधी बात बताऊं सूं छोरे नै। अरे, मियाँ बीबी के मामले सैं, जब हम किमे बीच में बड़ांगे तो कोई न कोई नई कहाणी बणावेगी। जां तै है थोड़ा सा लिमिट टाइम लिकड़ जा तो ही ठीक सै। अर के छोरे नै के कहांगे, मैं कह दूंगा, उन्नै समझा दूंगा, भाई तू भी घणी इस गेल्यां तू तू मैं मैं मत करया कर। स्याणा, ये आजकल की बहू हैं, पहलड़ी कोन्या। तेरी माँ मेरा मार भी दिया करदी, सांस कोनी काढ्या करदी। अर इसने तो करड़ी बोल के देख ल्यो। अरे मैं जब समझाऊं हूँ तन्नै, जै किमे कह दी, इनका तो एक फोन लागेगा, ठीक, अर चौगरदे नै बदनामी होवेगी, म्हारी होवेगी। सही कहा। इनमें घणी समाई ना सै। समाई तो सै कोनी आजकल के खून में। उबळ्या हांडै सै। बहू हो चाहे छोरी हो चाहे छोरे हो, पहलड़े भी तो बाळक थे, अक वो इंसान कोन्या थे? पहलड़े किसी के होड़ कर हो सके है, पर बोली। के करां, जिसा टाइम चाल रहा है, चाल रहा है, काटांगे। स्याणा, बेरा कोनी क्यूकर पार पड़ेगी। मन्नै तो मुश्किल ए लागै सै, ये ढूंढ उजड़दा दिखै। कोन्या, संभाळांगे। जै किमे ऊंच नीच होती दिखेगी तो हमने ही संभालना सै। अर तू भी माड़ा टाटवा जीभ राख्या करे, ऊंच नीच होंदे बार ना लाग्या करे। तो मैं के गोली मारूं सूं उसकै, राह की ना कहूं के? काल नै वा तो आड़ै बैठ के बाल बावेगी, आच्छी लागेगी? लुगाई मन्नै टोकै सै, अक पिंकी तेरै इसी बहू आ री है। के कहूं? के जवाब दूं अगलियां नै? बात तो तेरी भी सही सै। फिर? पर सारी सोच समझ के अर जब काम लेणा पड़ेगा। मैं तो सोच समझ रही हूँ, आखिरी में मन्नै दिखै है ढंग, छोरे तै बताणी पड़ेगी सारी बात। ना, ना, छोरे तै किमे ना बताण की जरूरत सै, ठीक सै, और खामखा कलेश होगा। या छोटी भी तो बहू होगी फिर, या छोटणी बहू कोन्या, इसकी भी रीस ना करदी या, या तो बहस सी राखै है। सब बड़कां का अपणा अपणा अलग अलग स्वभाव है, एक घर की थोड़ी सै। हो लिया स्वभाव, थम तो आप मूर्ख हो रहे हो। ले, यो कप मन्नै दे दे, के करूं? वो जयपाल के तो सीत ल्याण की बात हुई थी। हाँ। अपणा की तो पाट रहा होगा, सांझ नै राबड़ी बणवाण की है। छोटली बोड़िया नै कह दिए, बणवा दिए थोड़ी सी। फिर लासी ल्या के दोगे, जब तो बणाओगे। गौर कोन्या करदी, जब पाटै हैं ये। अर दूध तन्नै बेरा कितना महंगा आवै है। दूध आप पाटेगा, गौर तो करें कोनी, उघाड़ा छोड़ राख्या था, अर ऊपर तै पड़ा आगी। अरे कोई ना, हो गया जो हो गया। मन्नै कह दी थी जयपाल के तै ल्या दूंगा मैं सीत। फिर लिया जाके, आड़ै के टिंडे ले है तू? अरे जा सूं भाई। अरे एक बोतल फालतू भरवा ले, ये मिल जा तो। अर मेरी बात सुन, उनकै टिंडसी लाग रही है देसी, तोड़वा ले ये जयपाल पै। न्यू कह भाई थोड़ी टिंडसी दे दे किलो क। माड़ी नीत नै ठिकाणे राख्या कर। हे भगवान। एक तो सीत मांग के ल्याऊं, ऊपर तै टिंडसी और मंगवा ले। फिर पीसे दे दिए बेगन है। न्यू होया करे के? चल। फ्री में ना मंगांदी मैं। ल्या दूंगा। ल्या देगा। जोर पड़्या रह जमा ए, इतना भी भाईचारा कोन्या के तेरा, मन्नै भेज खेत में। हाय गुंजन, न्यू कहूं थी, रोटी सब्जी मैंने बना दी है, अर मैं एक बार घेर कान्या हो आऊं हूँ, तू लत्ते धो ले। लत्ते मैं सांझ नै धोऊंगी बेबे, इब घाम दिखे कितना हो रहा है, ना तो छात पर खड़्या होया जा अर ना कपड़े धुवै मेरे तो पसीना में। इब तो घाम लिकड़ रहा है, लत्ते सूख जाएंगे, शाम नै क्यूकर लत्ते सूखेंगे? मेरे तै काम गिराण की जरूरत ना है, मन्नै बेरा मन्नै के करणा है, आई समझ में? जब मेरा मन होगा जब मैं धो लूंगी कपड़े। अब तू मेरी जिठाणी हो रही है। आए बेबे, मन तै के काम चाल्या करै, काम तो करणा ही पड़ेगा सारा। ओहो। अर देखिए, सिर के ऊपर चुन्नी ले ले नै, मैं भी तो सिर के ऊपर चुन्नी कर रही हूँ। ईब तो इतना मेरै हाथ लगा दिया है, आइंदा ना मेरे कपड़्यां कै अर मेरै हाथ लाण की जरूरत नहीं है, ना यो हाथ तोड़ के दूसरे हाथ में पकड़ा दूंगी। के कहण लाग रही है गुंजन, तू नू तो देख के कहूँ मैं। के कह तू? मेरी माँ है तू। आंगण में बैठ के तेज बोलण लाग रही, कोई आता जाता के सोचेगा? ओहो, मैं तो अपणे घर में बैठी हूँ, लोगां की मन्नै इसी तिसी करी है, जो सोचे सोचे जांगे। बणै है सासू दूसरी, ये सासुआं के लखण ना दिखा मेरे आगे। गुंजन, इसमें अपणे घर क्यां की बेइज्जती होवै है कि फलाणे की बहू तो नू। तेरे कितनी इज्जत सै और तेरे घर क्यां की कितनी सै, हांडै ना खंडी खंडी। अरे छोटू भाई, किसने भी? मामे की ट्रिक काम तो करी, पर वारी बताई, इतनी तो मैंने परेशान कर ली थी। पर कोई बात नहीं, इनकी छाती में खड्डे कर दूंगी। ये भी याद रखेंगे कि गुंजन तै पंगा लिया था। ये बस 100 बार सोचेंगे मेरे कमरे में बड़ती आणा। भाई, इस बात का समाधान तो करना पड़ेगा। ये तो घणा ही आगे मामला बढ़ गया। बाबू, इसी बात हो रही है, भीतर जाती आणा भी डर लागे है। के बेरा कुड़ै आणा घेटी भींच दे। भाई सोमबीर, किसे डॉक्टर डुक्टर के दिखा ले। बाबू, मेरा दादा आवै है, डॉक्टर के कर लेंगे। क्यां का दादा आवै था? कदे म्हारे में ना आया, इसमें दादा कड़ै तै आ गया? तम तो बावले हो रहे सो। बेरा लागे सै, ओपरी पराया का के बेरा किस टाइम आ ज्या। हांडे जा चौक चौराहे में। वो बीर सिंह का आया करता। अरे भाई, एक बात बता, इतने साल हो गए हमने रहते, कदे म्हारा कुणबे में किमे दिखी थी या चीज? के बता? बाबू, यो काम तो एकदम तै होया है, ना तो मैं तो ढंग ते ना बतलाऊं थी बेबे तै। मेरी घेटी दाब देगी एकदम ते। और के, डर तो लागण ए लाग्या माँ, के बेरा भीतर जांदी ए मेरा भी बोहिया सा खोल दे। हाँ, बोहिया सा खोल देगी। बोहिया सा खोलण इसी वा दाऊद होगी। भरोसा कोनी होया करे इन चीजां का, ठीक है? अर बालक रह सैं एकले, थम भी बाहर भीतर लिकड़े रहो हो। अरे कुछ ना, मन का बहम होया करे यो। देख ले भाई, ये भी बहम सै इसका। मैं तो कहूँ सूं छोरे ने एक बार डॉक्टर के दिखा लेगा। डॉक्टरां का इलाज कोन्या इसका, इसने किसे स्याणे के ले चाले, भगत आदमी के। भाई, स्याणे के तो फिर मैं तो देख कदे किसे गया कोन्या, तमने कोई बेरा हो तो तम देख लो, तम मैं बताओ, ये स्याणे सपने की बात मन्ने तो कदे देखी ना। बाबू, मेरी माँ सही कहवे है, अर वाए बात सै, डर के आगे तो भूत ए नाच्या करे हैं। बाबू, मैं तो इसी नचा दी थी, बिना डीजे पैर उठे थे मेरे तो, आंख्यां में जी आ गया था, हाथ कांपे मेरे तो। ए, करांगे कोई ना कोई समाधान इस बात का तो। तेरा बाबू तो भाई जब समाधान करेगा, जब सारयां ने गेर देगी वा आडे। माँ, एक बात तो सै। हाँ। पहला यो दादा तेरे में आया करदा, अर वा मेरी दादी काढ्या करदी, तो तन्ने तो अपना इलाज करवा लिया था, इब यो मेरा दादा इसमें आण लग गया। अरे, इका तो ताबीज गंडा बंधवा तो रख्या था, कड़े सै ताबीज वो? हाँ। मेरे कड़े है? कड़े है ताबीज माँ? ओहो, बेरा ना भाई, मैं तो कड़े धर के भूल गई वो। हाँ। और देखिए कदे फेर मेरे म्ह आण लाग जा। वाए तो कहूँ माँ, इब लग तो आया कोनी, इब लग तो उस में आया है। के बेरा तड़के फेर तेरे में आ जा। अरे, कदे वो ताबीज वो बोड़िया धोरै तो नहीं गया? ना, बोड़िया धोरै जावै तो उसमें दादा कुकर आ जा रे। मेरी माँ मन्ने लागे खेत में गई थी ना, ओड़े गेर आई किते न किते। भाई, मेरा तो ताबीज टोह के ल्याओ, ना तो फिर मैं दुखी पाऊंगी। वो दादा मेरे सिर बोलेगा फिर आण के नै, पहले तो तेरी दादी काढ दिया करदी। हाँ। और मैं बहू के क्यूकर काढूं, मन्ने लागे डर। माँ, काढना तन्ने पड़ेगा, मेरी दादी तेरा काढ्या करदी, तू तेरी बहू का काढ। अरे भाई, के बेरा कौन सा भूत हो इसमें, मेरे में तो तेरा दादा था। फिर? कुछ ना पावे। माँ, एक बार कोशिश करके देख लो, के बेरा बात बने जा बाबू। श्याणा, खेत में चल्या जा, मेरा वो डोरा ल्या, वो पहरूंगी, फिर देखूं कौन सा दादा आवे है। हाँ। मैं ढूंढ के ले आऊं, देखा किते पा गया तो। कौन सा दादा आवे था? क्या नाम बताया था ये? जेठ जी, मन्ने तो नाम नूम तो मेरे तो कुछ बताया कोन्या, बस नू कही थी, तेरा दादा सूं मैं। ठीक। अच्छा। नुए मेरा दादा कह्या करदा, पहला भी तेरा दादा सूं मैं, अर इब यो मेरा दादा इसमें आण लग गया। भाई, फिर तो या सात पीढ़ी दी चालेगी। ये मेरे में आ गया, फिर इस बहू में आ गया, फिर अगली बहू में आ जाएगा थारे आलियां में। मन्ने तो माँ पक्का यकीन सै, तेरे में पक्का होगा। क्यों, तू तो पुराना घर सै मेरे दादा का। ए भाई, ई घरां ने छोड़, अर वो दादा ने अपने घरां किते न किते राही में बिठावांगे, यो काम करांगे। आए माँ। न्यू तो दादा आए जागा। तन्ने इसका ब्याह होया तो पल्ला पल्ला काढ्या था के मेरे दादा का? ना भाई, कदे जब आया हो वो। हाँ, मन्ने फिर तो तेरे में पक्का होगा। जोत भी ना करी थी मन्ने तो, अर ना पांच लाडू काढे अर ना दीवा लगाया। जब तो ये दिन देखने पड़ रहे सैं आज। न्यू नहीं, एक टाइम तक कोई काम कर ले तो। सही है माँ। ठीक सै बेटा। तू है ना, वो गंडा वाली तैयारी कर, तड़के सांझ ने इसने भी ले जी से तेरे। हाँ, इसने भी ले जाएंगे बहू ने। इसका भी दादा कढ़वाइए। श्याणी, मैं तेरे वो डोरा ढूंढ के ल्याऊं। थम जाओ, साइड दे ही खेत में। हाँ। ठीक सै? हाँ। अच्छा। चल बाबू, मैं भी चालूं हूँ। आजा रे, तू भी आजा। आजा। तावले आइयो। हाँ, ठीक सै बेटा। जी ना करता घर में जाने का। ये तू आ जा ना, मैं रही, क्यां तै डरै सै? मैं काढूं भूतड़ी उसकी। माँ, चल ना भीतर। माँ। माँ। यो क्या हो गया? माँ, तू न्यू क्यों करण लाग रही है, माँ? मेरा डोका दे। मेरा डोका दे दे। दादा, दादा। तू समझे कोनी? दादा। मेरा डोका दे। डोका दे दे मेरा। माँ, ठीक सै तू? के बात होगी माँ? कौन माँ? किसकी माँ? मेरा डोका ले। माँ, मेरे सुसरे की लुगाई। किमे बात भी हुई होगी, क्यों ड्रामे तार रही है? के ड्रामे करे खेत रही है? छोड़। माँ, माँ। इसने न्यू कोनी बेरा। तेरा दादा हूँ मैं। मुँह कोनी देख सकती। दादा। गलती हो गई, दादा। मेरा डोका लेके दे, डोका लेके दे मेरा। ए, डोका उठा ले। मैं डोका कित तै लाऊं? मेरा डोका लेके दे। है। मेरा डोका लेके दे। माँ, दादा। दूर हो जा, दूर हो जा। सुना के? बापू। ए, कित मर गए सारे? मेरी माँ, मेरी माँ, उसको नहीं काटा ना तू? ना दादा, किसी झूठी झूठी बात कहो तम। रोज तो मांस काटूं, सुबह 5 बजे उठूं अर गरम गरम पूरी बनाऊं अर आपकी खीर में काजू। झूठ मत बोल। साची में, मैं कदे झूठे कोनी बोलती। मेरी माँ की कसम, मेरे बाप की कसम और आपकी कसम, साची में। क्या कहती? क्या कहती? मांस काटे? हाँ। मेरे थान का आगे तू झाड़ू भी मारे है, सफाई करे है उसकी, हैं? मुंह ढाक पहले तो। दादा, डोका तो ना पाया, हुक्का भर दूं? भर दे बेटी, भर दे। सिगरेट ला दे। दादा, मैं आग बना दूं? बाल छोड़ो ना। अब मैंने क्या कर दिया? मैं तो काली गऊ सूं, थारे घर की बहू सूं, तू थोड़ी ना बाल पकड़ोगे। लुगाई कदे जोत करदी देखी बाबा की? ना। घर में तू ए सरपंचनी है के? दादा, गलती हो गई। बेटा की है सिगरेट। ए, फूक दे इसने, जला दे। जला ले इसने। दादा, मेरे को जला दे। एक काम कर, इसने लगा के मेरा थान पर धर दे। ए, धर दे, जा थान पर धर दे। जा तावड़ी सी, मेरे चार बाल सही अभी कोनी रहे। हे लिया हरिया तावड़ी। एक बात बता बोड़िया। हाँ? तेरे में कौन आया था? मैं तो कोनी आया। तेरा भाई। मैं तो मेरे माँ बाप के के था। कौन सा भाई है वो? अरे, तेरे दादा का भाई। मेरे दादा का भाई तो कदी बूढ़ा हो रहा है। तो कोई और वो तो हुक्का पिया था मेरे गेले पे। कोई और आ गया होगा। झूठ बोले। सच बता। मैं तो काली गऊ सूं दादा तेरी, मन्ने माफ कर दे। मेरे हाथ मत लगा, दूर हो। इतना कौन जुल्म करे आखिर, एक बात बताओ। मेरी सासू मन्ने जीण कोनी देती और मेरा सुसरा भी एक टांग में कड़ी रख के कदे नू कर दे, कदे नू कर दे। हर कसम, वो तो बात बात में थप्पड़ मारे है। मैं कित मरूं दादा, मन्ने बचा ले तू, मन्ने बचा ले। अच्छा, तो या बात थी। हाँ। कोई बात ना, तेरी सासू तो शरीफ लुगाई है, वो तो किसी ने सेधे कोनी, पर तन्ने क्यूकर सेध गी? न्यू बता, या शिक्षा दे कौन है तने? राजी राजी बता बेटी। मेरी माँ, दादा, मेरी माँ ए बताया करे कि तने कोई भी तंग करे ना, तो ये नुस्खा अपना ले, फिर सारे पाधरे होए हांडेंगे। फिर मैं के करती दादा, मैं तो तेरी काली गऊ दादा। और के के बतावै तेरी माँ? दादा, मेरी माँ तो न्यूए कहे जा सै कि बेटी, ये देसां के हूत सै, ये न्यू कोनी मानना, और ना तेरे घर में न्यू गुजारा होण दे, और इन्हें ना नचाए राख्या कर, अपनी सासू ने भी, और अपने सुसरे ने भी, और अपने लोग ने भी। अरे और तू ऐश मारया कर। इस मारी फिर मैं के करती चाचा, चाचा, दादा, दादा, चाचा। हे दादा, मैं तो इन्हें बावली बना दी दुखां ने। मुंह तै चाचा लिकड़े और हो आप दादा। अच्छा, दादा। एक बात बता, ये काम तेरी माँ गेल्यां करवा दूँ तो सही रहेगा? ना दादा, मेरी माँ तो ना गऊ लुगाई है। तेरी भाभी में बड़ जाऊं जाके, और यही काम करवाऊंगा सारे। बोल, मन्ने झूठा बदनाम करेगी तो न्यू करूंगा। ना ना दादा, दोबारा गलती कोनी होवे, मन्ने माफ कर दो। पूरा परिवार तै राजी रहोगी? हाँ। सब तै माफी मांगेगी? हाँ दादा। के कहेगी? मैं झूठ बोलूं थी, दादा आया था? हाँ। हाँ। सच्ची बता। हाँ, हाँ, मैं सब सच्चाई बता दूंगी कि मन्ने झूठा फंड करया था काम तै बचण के मारे। ठीक है, तो सबके सामने माफी मांग लिए। अरे मैं जाऊंगी। ठीक सै दादा, बाय। अरे यो घर बसा ले बेटी, तेरा है यो, किसे दूसरे का कोनी। ठीक है दादा। गुंजन, बेटी, मेरा मैं भी कुछ जो एक्टिंग तन्ने करी है ना, वो ही मन्ने करके दिखाई है। मेरी लाडो, तेरा घर बसा ले, बहुत अच्छी बात रहेगी। अर सासरे बिना किमे कोन्या। सासू कितने के दिन की है? मर जांगी मैं तो। साल जी लूंगी, 2 साल जी लूंगी, उम्र का के भरोसा, मनमानी ही खड़ी हूँ, 2 मिनट पाछे मर जाऊँ। सारा सब किमे तेरा हाथ मुट्ठी में है, अर माँ का कहे में चालेगी ना, तो कदे घर नहीं बसा सकदी मेरी लाडो। तन्ने बहू कोना मान रही, बेटी मान रही हूँ दोनों ने। अगर सासू माँ बन कर रहेगी ना, तो बहू बेटी आपे बन जा हैं। तेरे बरगे डोंडरे जो सारी बहू करण लागी ना, तो संसार उजड़ जाएगा, सारी दुनिया खत्म हो जाएगी। गलती होगी माँ, मन्ने माफ कर दे, इसी गलती दोबारा ना होवे। मेरी बुद्धि पे तो पत्थर पड़ गए थे, अर मैं तो थारी बाळकां बरोबर सूं। तू ना माफ करेगी तो और कौन करेगा? मैं तन्ने अच्छी शिक्षा दूंगी। ये शिक्षा मन्ने तो मेरी सासू देगी थी, अर मैं तन्ने दूं हूँ। जै मेरी मानेगी ना, तो 100 शेर की रहेगी। मैं तेरी माँ हूँ, कोई दादा दूदा कोना, डरे ना। अर मेरी बेटी, न्यू करेगी ना, तो एक न एक दिन तेरे तै सब दूर हो जाएंगे। तू जिस तरह इब खड़ी ना एकली, न्यू खड़ी रह जाएगी। ना माँ, मैं भाज भाज के घर का काम करूंगी और घर की सारी जिम्मेदारी ठाऊंगी। जो बड्डी बहू ने करना चाहिए ना, मैं वो सारे काम करूंगी। आप बेफिक्र हो जाओ। ठीक सै बेटी, यही चाहूँ थी मैं। मैं न्यू चाहूँ, तेरा कारण सबकी बहू बेटियां ने शिक्षा मिलनी चाहिए। ठीक सै माँ, गलती हो गई। बस भगवान सुख शांति रखे। हाय माँ, आगे क्या लाइन पे? और बेटा, लाइन पर तो भले भले आ जाए, या तो गुंजन है। चलो।